भले ही विज्ञान कतनो तरक्की कर ले, फेर आज भी ग्रामीण इलाका म अंधविश्वास कम होए के नाम नइ लेत हे। अइसने ही एक मामला सक्ती जिला ले आए हे, जेला सुन के आप मन भी अचरज म पड़ जाहू। जी हाँ, आप मन ला बता देथन कि तांडुलदी गांव के एक घर म एक ही परिवार के छह सदस्य घर म कई दिन ले कैद रहिस हे अउ कोई भी बाहर आवत जावत नइ रहिस हे, जेकर ले गांव वाला मन ला घर म अनहोनी होए के शक होइस अउ एकर सूचना डायल 112 ल दिस। डायल 112 के टीम मौका म पहुंच के दरवाजा ल खटखटाइस, फिर दरवाजा खुलते साथ अंदर के नजारा देख सब कोई दंग रह गे। मेरी पहलो वीडियो है और टोना भी आया, सतलोक से भी आया, उन लोगों को भी प्रणाम मेरा गुरुदेव का। और तुम लोग भी बैठो और न्याय करना। उहाँ देखे गिस कि दू झन लड़का ह बेहोश पड़े हे अउ बाकी झन ह पागल जइसे हरकत करत हे, जेकर बाद ओमन ला तत्काल अस्पताल लेगे गिस, जिहां डॉक्टर मन ह दू झन ला मृत घोषित कर दिस अउ बाकी झन के इलाज चलत हे। बताया जात हे कि ये पूरा मामला अंधविश्वास से जुड़े हुए हे, जिहां ये पूरा परिवार एक बाबा के फोटो ल लेके साधना करत रहिस हे, जेमे तीन लड़का, दो युवती अउ ओकर माँ शामिल रहिस। ये मन खुद ला घर म बंद करके कई दिन ले खाली पेट साधना करत रहिस हे अउ साधना के दौरान दू लड़का के जान चले गे। फिलहाल मृतक युवक मन के शव ला पोस्टमार्टम बर भेज दे गे हे। अब रिपोर्ट आए के बाद पता चलही कि एकर मन साथ का होए हे अउ पुलिस ह ये पूरा मामला के जांच पड़ताल म जुट गे हे। त संगवारी हो, ये पूरा मामला म आप मन के का राय हे? का ये मन मानसिक रोग के शिकार हे या सिरतोन म अंधविश्वास के चक्कर म पड़ गे रहिस हे? अपन राय कमेंट बॉक्स म जरूर बताओ अउ देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।